গামিলে শতগুরু আই রাধা স্বামী দাম কামরিবে যোজনাই উচ্চ से ऊंचा देश है ओह अधरति खानी बिना संत पावे नहीं सुर शब्द निशानी राधा स्वामी नाम की महिमा सुनाई বিরহ অনুর জগায় কে গর্ভ শোভাই সাৎসঙ্গ কর সার রস মেনে পিয়ায় গাই প্রেম লগা গুরু চরণ মে মন শান্তন আই तरब उठे कल रह कस पिया गर जाय दरसन रसनी तनितलह गहे मंदिर ताई सुरत चले आकाश में करे शब्द विलासा दाम दाम नीलखत चले पावनी गरबासा इहो आशा मेरा मन बसे रहे शीत उदासा বিনয় শুনো কৃপা করো দিজে চরণ নিবাসা তুমি করি সমরত নহে যাসে মাগো দানা প্রেম দ্বার পুরখা করো খোলা অমৃত খানা দীন দয়াল দয়া করো মেরে সমরত স্বামী শুকর করো করে কাতর নিতরাদা স্বামী তুম বিন কই সমরত নহে যাসে মাগো দানা প্রেম দ্বার পুরখা করো খোলা অমৃত খানা দীন দয়াল দয়া করো মেরে সমরত স্বামী শুকর করো ঘোর কাতর নিতরাদা স্বামী শুকর করো ঘোর কাতর নিতরাদা স্বামী বার বার করো জোর কর সবিনয় করো উপকার সাধ সঙ্গ মোহি দেও নিল পরম গুরুর দাতার কৃপা সিন্ধু সমরত পুরুষ আদি অনাদি অপার রাধা স্বামী পরম পিত মাই তুম সদাদার ভার ভার বল যাও তারা মনা বেরে শরণ পর কে हार करो दस कृपा करो दैन्य दैन्य गुरुदेव दया सिंधु पुरंदनी नीत करो तुम सेव असाल भक्ति मन जाओ प्रभु दीन अभिननाथ आज्ञा तुम मान करो अब राखो नित साथ दीन दयाल कृपा निधि काम क्रोध मद लोभ सबिधि अवगुण हार में प्रभु राखो मेरे लाज अंदरे अब में परा राधा स्वामी कृ समरथ तुम बिन होए नरसुरा अब करो दयाल जगत तुम दरे ब्रह्मज्ञो दया करुणे साइया देव प्रेम की दान दुख नहीं सोते सापोर पार दया करुणे साइया देव प्रेम की दान दुख कुछ नहीं सोते सापोर पार भार भार करो जोर कर সবিনয় করো উপকার সাধ সঙ্গ মনি দেও নিত পরম তার সাধ সঙ্গ মনি দেও নিত পরম পিতার দাতার
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुदेव ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः अखण्डमण्डलकरं कीर्तं गुणचराचरं तद्गतं दृष्टं विना तस्मै श्री गुरुवे नमः अज्ञानतिमिरं चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः स्थावरं सहस्रं तत्परं दृष्टं विना तस्मै श्री नमः चिद्रूपेण प्रदत्तं सहस्रं तत्परं दृष्टं विना तस्मै श्री नमः न गुरुतत्तन्न कृतिनुगन्तः तथाज्ञानब्रह्मस्य तस्मै श्री नमः मनाथ श्री जगन्नाथ मडगुरु श्री जगद्गुरु मनाथ सर्वब्रह्म तस्मै श्री नमः गुरु लक्ष्मी गुरु ब्रह्म देवतां गुरु ब्रह्म तस्मै श्री नमः ब्रह्मानंद पंचगंगा ददादितं गगनचरितं तत्त्वं भगवान् सद्गुरुनमामि सद्गुरुनमामि जय गुरु जतन जय गुरु गफाइजों ताबो थाकुननि नाम खालायलायनाय थाकुनाव नाम खाय 3 मिनिट जरा दंबाय तंगायनाय जतन पालके जय गुरु वन्दे पुरुषोत्तमं वन्दे
पुरुषोत्तम वन्दे पुरुषोत्तम हायनो हाय जतन जयगुरु ओमफ्राय जों थाखोनो प्रायखे नाम खालायलायबायखा फायदेंखो जों थाखोनि गोथार एलेम्बाक बिजाब फरायथायनि याव थांलायनाय ओमफ्राय ताबुक बुलेनां कयनाय दिननि चिन अनलाइन सत्संगआव थाखुनि सत्यन सरण फरायनाय बागै बेंबाय चिनि ताखु बरंगनां इष्ट गुरुबाई जयपाशिष देवबर्मा मानिक चंद्र कामी उपजन नम्बर 58 जयगुरु जयगुरु खरना खान्तारा जयगुरु खोनाव শ্রী শ্রী মায়াগানা ঠাকুর এক বৈশিষ্ট্য কথা সত্য সংসংত পাঠ হৃদয় দাও কখনো হেঁটে যেতে হবে না নির্ভর করো কখনো ভয় পাবে না বিশ্বাস করো অন্তরের অধিকারী হবে সাহস দাও কিন্তু সংখ্যা জানিয়ে না দিতে চেষ্টা করো ধৈর্য ধরো বিপদ কেটে যাবে অহংকার করো না জগতে হীন হয়ে থাকতে হবে না কেহ তোমাকে দোষী করবার পূর্বে কাতরভাবে নিজ দোষ স্বীকার করো মুক্ত কলঙ্ক হবে জগতের স্নেহের পাত্র হবে সংযত হও কিন্তু নির্ভীক হও সরল হও কিন্তু বেকুব হইও না বিনীত হও তাই বলে দুর্বল হৃদয় হইও না স্বস্তি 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 জয় গুরু जयगुरु बेला बेला हामबाय सिनि ताखु देवाशिष न बेलानि सेराय सेराय केनो माइ गोनां थाखुनि सत्यन सरण बिजाब फरिखना रैखा आं माइ गोनां थाखुनथानि सुरिनाय जे बिनि नगनुखुं ते बिनि साखुन सागदुक जत काहां करं तेबो थाखुर मयंग तंगै माननि बागै फायदे हायनो हाय जों थाखुनि लेम्बा खोथार बिजाब सत्यन सरण फरायनो बागै आं तेहे कयनाय ककब्रक बा कमथिंजाक सिनि ताखु पितर देबबर्मा तुलसीगर कामी उपजन नम्बर 48 जयगुरु जयगुरु दारा आन खरां नाखना जयगुरु मनायखना माइग्रां थाखुनि याक बाथां बायसि जा खग्रक सातनि सरण परजाव खापां रेदि कोनो फुरुबो उनसुरुय थाना नांनिया सागनो बदि कोनो फुरु फानो किरिमु फाइनिया बयतो खलायदि खापां गोनां नाय आं सावो आंगा रिदि सियाबा गुवानामा सिसारिना न ता साइटक di khalok di biriman katewanan borangia ta engdi hayunggo nisura engui tongna nangnia kebono no majra bermani sekangno konyene kai sakni majra no goshuiridi jengjal korei engnai hayungni khairokjaknai sajala enggano samlijak engdi siaba kiria engdi kosong konyene engdi amotei hinei kha butua ta engdi kecang konyene engdi amotei hinei kha kebel ta engdi jai guru जयगुरु बेला बेला हामबाय सिनि ताखु पितर न bo belai no sai sekena thakuni yak baita moi suijak kobro komthijak satan san porikna rika ang mai ganang thakun tini surinai bini sakpang sakduk te bini nukung jo to boro no kampung tong mane te bo thakur moi tong mane ba thakun tini ang suri jau ओमफ्राय फायदि जों हायनो हाय थाखुनि एलेम्बा खोथार सत्यसन ते परिमान खोनालायसिनाय ताबुक इंग्लिश बाय भार्सन खायजाक ओमफ्राय आं पढ़नोबा कयनाय जोंनि थाखु साइमन देबबर्मा उत्तर गिलातली कामी उपजन नम्बर 25 जयगुरु जयगुरु माइग्रां थाखुनि एक बाथान सिजाक इंग्लिश सोलोंनाय फोरजों give your heart you need never retreat they lie and you shall never be frightened believe you shall master the world within encourage and try not to arouse fear have patience danger will be crossed over be not vain you shall not have to remain humiliated in the world confess your fault in anguish before you are accused you shall remain untarnished an object of affection to the world be restrained but fearless be simple but not foolish be obedient but for that don't be weak hearted peace peace joy guru
जयगुरु बेलायबेना हामबाय सिनि ताखुक साइमोननो बेलायन साइ सेरिखिना ताकुनि लेम्बा कथार इंलिश भार्सन खालायजा परिखिना बागै पाइप्लाया हामबाय ता माइगानां ताकुन थानां सुरिनाय बेनि साकपां साकदुक ते बिनाव नखुं बरजो तो काहां बुरुं तंगै मानानि ते ताकुर मयें गैतबो बुसकां तंगै मानानि इंखाय फायदे हायना हायतेसा माइगानां ताकुन नारिनि ते पन्ना बागां कोयना बरगां जुकमा अपर्णा देबबर्मा बाइजाल खामि अबसन नाम्बार 18 जयगुरु जयगुरु आं नारिनिति फरिनाय थाखुनि अक्बाय थांबाय सिजा सेबाय पूजा उ स्नेह তুমি শ্রেষ্ঠকে ধারণ ও পূজা করিও সুতকে স্নেহ ও উন্নত করিও সবাইকে যথোপযুক্তভাবে সেবা করিও বাণী সংখ্যা 65 জয়গুরু जयगुरु बेलायनो पाइप्लाया हामबाय बरगां जुकमा अपर्णानो बेलायनो साइ सेरिखिना माइगानां ताकुन नारिनि ते परिखिना रिका आं ताकुन थाइन सुरिनाय बिनि नग नखुं बरजो तो काहां बुरुं तंगै ते बिनि साकपां साकदुबो काहां बुरुं तंगै ते ताकुर मयें गै तंगै मानानि इंखाय फायदे हायना हाय कथाराय लेम्बाक बिजाब पन्ना बागां कोयनाय सिनि ताकुक मुनाय सेंमाल देबबर्मा ताकुनि 677 सूत्र पन्नाबो कोयजाव जयगुरु जयगुरु माया गोनां श्री श्री ठाकुरनि স্বাস্থ্য সদাচার সূত্র বিজাব পড়িব আনন্দ যেখানে একনিষ্ঠ উদ্ভাসিত ষষ্ঠীও সেখানে সুন্দর বাণী সংখ্যা 27 জয়গুরু जयगुरु पाइप्लाया हामबाय ताय माइगानां ताकुनि थानि आं सुरिनाय बिनि साकपां साकदुक काहां बुरुं तंगै थुन ते बिनि वानसं बारक गुबै खालायथुन ठाकुर ते बिनाव नखुं बरजो तो काहां बुरुं तंगै मानानि गोजों तिनि सिमिया जों जे नकनि सिमि जाते जों पाल बाक्साखाय गुरुं मानानि नगद जाजा नगद तंगै हामाहायनि बागै जिनि परम पूज्य पाद श्री आसुदेव जिनि परम पूज्य पाद श्री अबिन्दा नि साइतक मुंबाइ एबा बुंनि हामारि बायजों अनलाइन सत्संग खालामनाय दङ दिनै मोजांहायनो अनलाइन सत्संग नि बिसिंगो जों थाकुन प्रे खालायलेबेखा थाकुन नाम लेबेखा ते थाकुननि एलेबा कथार बिजाबफ्राव फलेबेखा गायतेसा ताबुक जों थांनानै हिंगाखै बेसाफुंनो बोखागौ थांनानै नांगौ ओंखाय आं दिनैनि सिनि दैफांखरा पुरहित सिन दारान थानि आं अनुमति नाय जौसुं ताबु रोसाबनो बोखागौ थांलायनाय बागै जय गुरु दारा जयगुरु जय गुरु दारा खरां फैया जयगुरु कानिदास रोजाबनोसै दे खरा थां फाफाय फैखा दारा थैखा जय गुरु आच्छा गाराबो खालि जय जे लिसे तमोन रोजाबलांनो ओंखाय सिनि तिनि दैफांखरा दारा दं बेलाय दं पाइप्लाया हामबाय जों ता रोजाबनो खतर थांलायनाय माइ गोनां थाकुरनाव लगैनो रोजाबलायनाय ओमफ्राय फैलायनाव रोजाबनो बागै आं सिनि मोनाय साहिन देब बर्मा आसायबारि खामि भजन नम्बर 40 जय गुरु Kairumoy thang Jutuni kasukta kunbeva yaparai Thakunoniyai Khani janjar mo paina Oh Thakunoniyai Khani deve mo paina Lamani lamaoni kokai Kathar pinai siri jani Kathar tomum thasama samu kubu tomu nomoy narona Kathar tomum thasama samu kubu tomu nomoy narona Khairu muri nai thakur hong jamun bilai nai Jutuni kasukta kunbeva yaparai
Biga sungsang nono hamjangai mani mokoli jangni. Biga sungsang nono hamjangai wanchung kamri jangni. Ketar guru nono beba, ketar guru nono beba. Khani kamno sakiu kupulung boleh lamani bugra hamza mobile nai thaku kupulung boleh lamani bugra hamza mobile nai thaku khairu mori nai thaku hamza mobile nai jotoni achu thaku beba apani kotok tu jalak talamani bunga khairu muli nai rampunungai kotok tu jalak talamani bunga khairu muli nai rampunungai dagi marai na kokotan dagi marai da kokotan hamza mubila ko muktang ketar guru muni jalang matang carina muktang ketar guru muni jalang matang carina khairu mori nai thakur hamza mubila nai jotoni kachu thakun beba yapani जय गुरु जतन जय गुरु बेले बेले ना हामबाय sini monai sain no bo thakno lobi kaham keno khana to khane sabi kana rikha ang mai gang thakun tani suri nai bini sakpang sakduk te bino humro jo to kaham purung tong banya ning thun tei buskang ni jorar rote bo mai keno kaham baham lo samung rok rezat mane ning thun hingke faidi ina hai resamung koinen resam na bagang koinai mungganang Surya Dev Burma Uttar Maharanipur kami উপজেলা নম্বর 29 জয় গুরু জয় গুরু জয় গুরু দা না এখানে জয় যতন না জয় গুরু গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল নর রূপে তুমি নর নারায়ণ গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল নর রূপে তুমি নর নারায়ণ নর রূপে তুমি নর নারায়ণ নর রূপে তুমি নর নারায়ণ সততে শ্রী হরি ত্রেতাতে রাম সততে শ্রী হরি ত্রেতাতে রাম দাপরে শ্রী কৃষ্ণ রাধা রাধা নাম দাপরে শ্রী কৃষ্ণ রাধা রাধা নাম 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 গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল নর রূপে তুমি নর নারায়ণ গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল নর রূপে তুমি নর নারায়ণ নর রূপে তুমি নর নারায়ণ নর রূপে তুমি নর নারায়ণ পুরুষোত্তম সবার গুরু নর ভগবান পুরুষোত্তম সবার গুরু নর ভগবান
কলির শেষে অনুকূল নাম, কলির শেষে অনুকূল নাম, লহ গো প্রণাম, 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 লহ গো প্রণাম। গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল, নর তুমি নর নারায়ণ, গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল, নর রূপে তুমি নর নারায়ণ, নর রূপে তুমি নর নারায়ণ, বল রাধা নাম সবে বল রাধা নাম, বল বল সবে এসো তো নাম, বল রাধা নাম সবে বল রাধা নাম, বলো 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 সবে এসো তো নাম, রাধা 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 নাম। গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল, নর রূপে তুমি নর নারায়ণ, গোপাল গোবিন্দ জয় অনুকূল, নর রূপে তুমি নর নারায়ণ, নর রূপে তুমি নর নারায়ণ, নর রূপে তুমি নর নারায়ণ। জয় গুরু দারা পাইখা। जय गुरु बेले बेले ना हामबाय मोनायनो bo बेले ना खाना तो के थाखनो लबोय थांसा सबो खेना दिखा पाइपले हामबाय जय गुरु ओमफ्राय आं माइ गोनां थाखनथानि सुलिनाय आमसे खाना तो खै रिसाबनामानि बुसखां जरा रगते बो खाना तो आमसे बुं खाना तो खै थाखन लबोय मानानै होननाय ओमफ्राय आं थाखन हेतेबो सुलिनाय मोनायनि साकपां साकदुक सरि काहामखौ तंनानै थोन तै बिनाव नखन बजो तो काहाम मंनानै काहाम तंनानै तै बिनि बुखानि मानसुमारखौ बुंनानै होनो ओमफ्राय फायदि हायनो हाय तै हिरसामन बखौ थांनाय ताबो गुलसन बागान कयनाय ताखौ आइसुक दा बर्मा सेवला तले खामि उपजन नम्बर 10 जय गुरु जय गुरु दिनैनि सातसं माजों तंनाय जत अकरा चाकरा साक जालाय कुसु जतननो जय गुरु अफारै थागोन लबे तां सारसना साइजन তুমি তো পরম প্রেমময় প্রভু হে তাপ সংকুল বব সংসারে করিস সবে নির্ভয় প্রভু হে মায়াময়ে বিশ্বধরা পাপ সন্তাপে নিত গেরা মায়াময়ে বিশ্বধরা পাপ সন্তাপে নিত গেরা সুপথে সবারে রাখিছ দরে বিনাশিয়া সব বব বয় তুমি তো পরম প্রেমময় প্রভু হে যে কথা শুনে যে তোমা মানে তোমারে পাই সে সদাই ধ্যানে যে কথা শুনে যে তোমা মানে তোমারে পাই সে সদাই ধ্যানে তোমারও করুণা অসীম অপার মায়ার সাগর দাও করি পার তোমারও করুণা অসীম অপার
মায়ার সাগর দাও করি পার প্রণতি চরণে প্রভু আমার দূর কর চিত্তের সব সংশয় তুমি তো পরম প্রেমময় প্রভু হে তুমি তো পরম প্রেমময় তাপ সংকুল বব সংসারে করি শোষবে নির্ভয় প্রভু হে করি শোষবে নির্ভয় তুমি তো পরম প্রেমময় প্রভু হে তুমি তো পরম প্রেমময় জয় গুরু যতন जय गुरु बेले बेले ना हामबाय जोंनि ताखुकनो बेलेन खाना तातखेनो थाखन लबे थांसो सपना दिखे आं माइग्रां थाखुनथानि सुरिनाय जे बुसखां जरारोते बा माइगे थाखन लबे काहां पारा जामुर रोजाक मानथुन तै बिनि साकदु काहां पुं तंनानै निंथुन तै नावलुकुन जो तो बरं काहां बरं खाय तबो माइग्रां थाखुनि बुसखां गतंग माने निंथुन होननाय ओमफ्राय फायदे हायना हाय तैसा रोजां बागै आं कयनाय बरं गोनां जुग गसे मुंगोनां सेलुबेरिया देबबर्मा आमफोरा उपजनम 42 जय गुरु जय गुरु खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो फाइला हानंले प्रभु जाला हरंना फाइला हानंले प्रभु जाला हरंना गुरैखा ते किरिमा गुरैखा ते किरिमा खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो बायथाग लांमाओ दुख दशाओ पुंजाक दंमा खानि शामा बायकामा बायथाग लांमाओ दुख दशाओ पुंजाक दंमा खानि शामा बायकामा फाइलाहा नोंले अ आनि बुबाग्रा फाइलाहा नोंले अ आनि बुबाग्रा गुरैखा ते आनि खाखामा गुरैखा ते आनि खाखामा खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो no मानै मुइतु नारगै काहामको दियाइनाय लामा काहाम तै no मानै मुइतु नारगै काहामको दियाइनाय लामा काहाम तै हायफानो यागनिनि तमुंनो शिवो हायफानो यागनिनि तमुंनो शिवो रमैनो तनिवो समानि रमैनो तनिवो समानि खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो खाचुगनो चिंखुलो मुंगरिवो no नायकल माबाय थांसावै दंसिनाय थैया दागिनि रोजाबनाय हासागा no नायकल माबाय थांसावै दंसिनाय थैया दागिनि
रोजाबनाय हासागाव हामारि कुफ्लुं लांमानिनि खायरं माबाय हामारि कुफ्लुं लांमानिनि खायरं माबाय हामजाना लामाजों मानो हामजाना लामाजों मानो खाथियावनो जों खुलुमुरिवो खाथियावनो जों खुलुमुरिवो हामखिनो दं थक दङ न' सुरिवो दुलगोनां याकुंनि याफ्रिकाय जोमै गाहाम खेनो दं थक दं न' सुरिवो दुग्लो याकुंनि आफ्रिकाय जोमै वालाय मा कागलाय मा खिबै दं थगैलें मा न'फग वालाय मा कागलाय मा खिबै दं थगैलें मा न'फग Pungsaka kapang Prabhu khulum bonono Pungsaka kapang Prabhu khulum bonono Khachung no ching khulumung riwo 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 Jai Guru জয়গুরু বেলে বেলে না হামবাই সিনি বরং বরং জুক মানো বেলেন সিরাই সিরাই কিনো থাকুন রবই रेजाबखना रिका आं माइ गोनां थागन सुरिनाय बिनि साकपं साकदुक काहाम kurung tongnai ningthun tei buskanai jora te bamhaike थाकुन रबि काहाम pana रेजाबखung komthingkai रेजाबखना rok wngthun tei bini nog nukhuno borok joto kaham kurung tongoi tebo ठाकुर moi wngwi tongmani bagui ang khoijao surijao befaidi haino hai रेजाबखung rwjak baga koinai borong borong jukma fesna deburma longkapura kami ubojana ma 18 জয়গুরু জয়গুরু borong borong jukma fesna deburma longkapura kami ubojana ma 18 online to tong lain tong hrisana bagui koijao জয়গুরু জয়গুরু মনাই poito kisa nai negra di sini borong borong jukma fesna tong tongkhai kisa kering kau lain kisa habding sagra di জয়গুরু দাদা
জয়গুরু বরং মনোযোগ মা ফেসনা দেব বর্মা লঙ্কাপুরা কামি উপজেলা 18 ননরেসানবা কইজাও জয়গুরু জয়গুরু যত্ন ল কাংবাই দেখখানা জয়গুরু খনাও জয়গুরু যত্ন জানো আঙ্গুরু সংখ্যা বলে কবই কথা বনমানখি পগৈ থাঙ্গো জঞ্জাল দুঃখু জ্বালা জঞ্জাল দুঃখু জ্বালা জানো আঙ্গুরু সংখ্যা বলে কবই কথা বনমানখি পগৈ থাঙ্গো জঞ্জাল দুঃখু জ্বালা জঞ্জাল দুঃখু জ্বালা নখে বনমলাং চাও নাইথক তুগনা রানসাই তংজা খাপাং জানি পুংসাও খাপা নখে বনমলাং চাও নাইথক তুগনা রানসাই তংজা খাপাং জানি পুংসাও খাপা Waisa nuke bono nangai tongo mokolo langma thangse phayo khna khebini kokteino Waisa nuke bono nangai tongo mokolo langma thangse phayo khna khebini kokteino bono ani kathar goro bono ani afa bono ani kathar goro bono ani afa jano anguru songkha bole koboi katha বনমানখি পগৈ থাঙ্গো জঞ্জাল দুঃখ জ্বালা জঞ্জাল দুঃখ জ্বালা তোমার লগি সমরিনো জয়া বরিঙ্গৈ তংখে তোমার লগি সমরিনো সালবাই হরবাই ওয়ানসুক তংখে Tongo loki samani no chaya ringai bono ringai tongkhe Tongo loki samani no salbai harbai wansuk tongkhe Achu gaino nahai tongo sangsar na thagai bo hamsari na wansuk tongo Tangtu tuye chaya bo Achu gaino nahar tongo sangsar na thagai bo hamsari na wansuk tongo Tangtu tuye chaya bo bono ani kathar goro bono ani afa bono ani kathar goro bono ani afa jano anguru songkha বলে কবই কথা বনমানখি পগৈ থাঙ্গো জঞ্জাল দুঃখ জ্বালা জঞ্জাল দুঃখ জ্বালা বলে আনি সাগন তঙ্গ আনি লামাঙ্গাই বলে আনি খাওন তঙ্গ আনি সিমুক বলে আনি সাগন তঙ্গ আনি লামাঙ্গাই বলে আনি খাওন তঙ্গ আনি সিমুঙ্গাই বন আনি তুই সগঙ্গাই আনো তুই তুল তঙ্গ বন আনিলাম সগঙ্গাই আনি লগি তঙ্গ বন আনি তুই সগঙ্গাই আনো তুই তুল তঙ্গ বন আনিলাম সগঙ্গাই আনি লগি তঙ্গ বন আনি
কথার করো বননি আফা বননি কথার করো বননি আফা জানো আঙ্গুর সংখ্যা বলে কবি কথা বনমান খেয়ে পগাই থাঙ্গো জঞ্জাল দুঃখ জ্বালা জঞ্জাল দুঃখ জ্বালা জঞ্জাল দুঃখ জ্বালা জঞ্জাল দুঃখ জ্বালা জয় গুরু পাইখা যতন जय गुरु बेले बेले हामबाय सिनि बुखुक बरं बरं जुकमा फेसना दे बरमानो आं माइ गोनां थाखुन्थाय सुरिनाय बिनासो खरां खोथै बायरे साफुनानै माने बायफेले हामबाय थाय थाखुन्थाय आं सुरि मुनारफनाय बुसखां जारारगो तेबा माहि खाम खामलो साफुं खानाय माने नोंथोन थाय बिनि साफुं सागदो ब्लखुं जत बर काम करं थाखुर मुइ गतंग माने बाबे आं थाखुरनिथाय सुरि जाव गे तिनि अनलाइन सत्संगनि पाइथागो सामबरसान बगां कयनाय उत्तर महारानीपुर बदल उपजन नम्बर 29 जय गुरु जय गुरु जतन जय गुरु खोनाना खोनाव जय गुरु जतन जय गुरु जगतार आदिरादाना ओ थाले जना सुदारासी जगतार आदिरादाना उथाले जनाम सुदारासी जनाम ते जागे चीज मालना जनाम ते जागे चीज पालना शल ग्रह तारार विशासी जगतारा आदिरादाना उथाले जनाम सुदारासी चिर सुंदर परमाकारं जे नाम लये एले दराय चिर सुंदर परमाकारं जे नाम लये एले दराय दुआरे दुआरे जाची प्रेम रे ओ कातरे नाम छबारे दिलाम जे नामेते बोले जीवन चेतना आमी ओय नाम बड़ भालोबासी जगतारा आदिरादाना उथाले जनाम सुदारासी जनामेते बोले जन पालना आयनम बड़ भालोबासी जगतारा आदिरादाना जनाम सुदारासी बोलिते मद सुनिते मद अनह
অনাহতে হয়ে সাতাই বাজে বলিতে মন শুনিতে মন অনাহতে হয়ে সাতাই বাজে প্রতি প্রাণে প্রাণে প্রতি সন্ধ্যায় অনাহতে হয়ে সবারে নিলাম হতে হৃদয় পদ্ম খুলে নাকি হতে হৃদয় পদ্ম খুলে নাকি আমি জপি দিবানিসি জগতার আদিরাদানা উথালে নাম সুদারাসি হতে হৃদয় পদ্ম খোল জ্ঞান কি হতে হৃদয় পদ্ম খোল জ্ঞান কি আমি ওইলাম জপি দিবানিসি জগতার আদিরানা উথালে যে নাম সুদারাসি জগতার আদিরাদানা উথালে যে নাম সুদারাসি উথালে যে নাম সুদারাসি উথালে যে নাম সুদারাসি জয় গুরু পাইকা जय गुरु बेले बेले ना हामबाय बेले ना खाना तो खिनो थाखन लबे जाबे खाना रिखा आं माइ गोनां थाखन थां सुरिनाय बिनि साखं साख दुखा हांपुं तंग नि थुन तेनक नबर जो तो हांपुं तंग ते थाखन मय एंगे तंग मानाने ओमफ्राय जोंनि जे कथार सत्सं दं जतरनो हाय हाय जय गुरु दाय जोंथ' सत्संगनि मुताबिक अनलाइन थुन अफलाइन थुन सत्संगनि मुताबिक जों जेता फाइके हांखाय रेगि फाइके हांखाय जों थाखनो प्रे खालायलेबेखा थाखनो जों सुरगो बिनि नाम देनबो खालायलेबेखा ते थाखनि कथार एलेमबाग बिजाबो फरायलेबेखा ते थाखनो लबो जों काहाम खोनाता बोलो साबलेबेखा खोनाबेखा ताई ताबो तंखो थाखनि इष्ट प्रसंग बे इष्ट प्रसंग थांनानै बागां तिनि कथार पुरो सिन्दाना अनन्त नायजाव जय गुरु जय गुरु प्रान्जिदा खोनाहर खोनादों दा जय गुरु जय गुरु बेले बेले ना हामबाय सिनि तिनि तिफां करा दारा पुरोहित न ओंखाय आं ताबो कयनाय सिनि आंकेल मामा तापस न इष्ट प्रसंग खालायनो बागै जय गुरु प्रान्जित खरं सराय सिरायदा मामा सायस्रायनो बुलिनो माइ गोनां ठाकुर दै ब्रह्मराधा जगतजननी सिसि बर्मा परम पूज्यपाद श्री श्री बर्दा परम पूज्यपाद श्री श्री आर्षदेव परम पूज्यपाद श्री रविन्द्र जतनि कथार याखंगनानै पाइप्लाय खुलुमयाफोरा तिनि सत्संग मानजाक तनाय एसपिआर डाटा हप्ता दिथिं मुताय दादा मानजाक तनाय अधैर्य मानजाक तनाय जे जत गुरुबाय गुरुबन ते तिनि जे सत्संग जे नबुंग सत्संग रबिनि उद्देश्य सफल थुन सूर्य ते जतन जय गुरु
ঠাকুরনি কষ্ট যতন সাইমানো ঠাকুরনো মানখাই তামন তখনও তিনি যখন আं ইষ্টপ্রঙ্গ সানানি সুযোগ আনো রিখাবাय आं गियानि मानमानि साननानै सायतगोन पुलियां तपन आं जतन नागार सानो आं तो दाबो ती सनसे जेररक बायको बायन बंनो दंग देखनिसे दाबो आलोचना যখন খাইনি বাং কিসিসা সময় না তিনি খাইছেন जों ঠাকুরনো মানে যতন দ সাইমানকা যতন দে পরিবর্তন মানে যেছিনি उन्नति लामा मानी जतन साइमन आबोना एकमात्र पथ कोनो आबो बादेते विकल्प लामा करे ठाकुर सासाव बारे बार सासाव सुङो नंनि आगि बसाव सुगम फाइफोरो साइकेलाङो परम पूज्यपाद सिसि आश्रयदेव परम पूज्यपाद सिसि रविन्द्र साइकेलाङो नंनि जे बसं नंनि जे बंश नंनि जाति नong जाति no norong no tisari norong na hamdi di tekebo ai hamdi gesin jati no hamdi na hangkai जों ठाकुरनि चरणाव फायसा जों हामदि मैया ठाकुरनि चरणाव फायसा जों गुबै गोथार ओंगै दं सिमिया बिनि रायदा बिनि बिधान न पालन खायसे जों अपनो किसी के आस्ते के मानी मानो एसारा कोनो उपाय करे अजे प्लेटफर्म फायखाय जिनि जब किसु जे परिवर्तन माने जतन साइमानो आगे जों साइमें दंमोन साइमानो आगे सियां दंमोन जों सिउ प्रत्येक बरं निबागि नाबो नांगौ जों दाबो जातिनि तिरपानो जों चालावनानै बा पारानो हामचारिनानै जिखुनु जातिनो मथानानै नोंखोनो जों आबुनो गुबै गोथार दङ नांगौ ठाकुरनि जे पास्ते बिदाना मानि दङ नांगौ जों सत्संग आश्रय ग्रहण खायनाय नांगौ मन्दिरमुखि बुंनो नांगौ ठाकुरमुखि बुंनो नांगौ देवकरमुखि बुंनो नांगौ जों ठाकुर जेफोर जेसाव दाबुक जोंनो साव दिपि वार्स खायदि दिपि वार्स जोंनो जे दुरदार खायजोंनो काम खायदिं सामाने दुरदार खायजोंनो हिन्दी आगक दिहिं सामाने आबो जों नांगौ आसो खायमा बाजे जोंनि सा गाहाम सरि गाहाम जोंनि उन्नति फैयो जाति उन्नति फैयो जोंनि संसार उन्नति फैयो जों आनन्दबो मानो तेताम नांगौसो ठाकुर मानखि जों जतन मानो जों उन्नति नामा मानो सा गाहामगो जाति न मोथां मानो पारा उन्नति सब किसुं एभ्रिथिं नासिनि मानो गेसें मात्र बिन कक खनावै बबे नां दंना सिमसि जों आबुनो सिनिसे माइ आंखाय बाइकिं नाबा जों आसु गसाय किसा बनो नाम दियान खायनो स्टेबिलिटी खायनो आबुन सिनि आबो किसी सासे बसुबा आबो चिनि पके काहामनि बागै जों खायमी आंखाय तो कोनो खायनाय करे ठाकुरनो माने जे जग मान खांखाय जग को मानिखाय किन्तु गुबुन फल मानो जों जग थाखाय बोखाव जिसो जेकुनु काम बेस्ततार मध्य दिए न जेसु बेस्तता दंखनो जेसु बिजि दंखनो जों जुदि ठाकुरनो जग होनखाय खायसे लामा मानो अब आं प्रमाण मानखा आं साक बायतों आं तो अनेक टिउसननि खूब बिजि तखनो
सत्संग खबर माखाय एकदम थाना मुसुं बेलाय थाना मुसुं हांखायनो किन्तु सुजुग मानै थाङो बरगी सुजुग मानखा आं एक दिन या 2-3 बार मानखा कैसे सावाना आदिनो बिद पासिबारिलाय बो पारा yang गोपालनगर थाना निकलायो आदिनो गानिस तुलासिगर आंनि कैसे सेन्टार दङ बासाबारा नारजाक आजागा आपाराव बरसो थैरिसो माने थैरिके तो सेराव गेजागो फाइलिया टिउसन फाइलिया टिउसन थाना नांलिया गामो सत्संग थांमाखा आंखौ थाना मोजां नोंखौ नां थानानै आमफ्राय आनो बोखा किन्तु तेबो जग थांनानै प्रेयार नागे मानजांनानै गणित समांत टिउसन फोरोंगाखौ थाङाखै प्रेयार नागे सगियाराव थाङो गान थलि दंफोरखौ सगियो किन्तु एकदम थाना मुचुं सुक्का हांखायनो किन्तु अबहायरक सुजुग मानिरो दुई बार का एक दिन हंकाय आप्रुकाय बरिबदर कोचिं हनी कैसे दं आजागा बोते के बो आरो सुपर साइरिका तांगी बात इन अबों आरो विजिट फाइनल सार तिनी विजिट फाइनल नेता फाइसिरि निमान सावको सुजुग अबहाय अनेक सुजुग मोनो आबो आं सिमिया तिनी गुरुबाई गुरुबन जत्तन मानखा सुजुग किन्तु थागोनो जों एकदम आप्रान एकदम जग केसें हामजानो नांनाय हामजां मारिना नांनाय हामजां मानि बागैनो जों नाम गियान खायमानि बागैनो तिनी प्रतिबो तिनी गुरु जोंनो तानबि गाजे तान যেমন গুরু বৈচিত্র্য যে টান আবো সবসময় দংনা নাंनाय जोंनो तिनी ताबो आसुदेव श्री आसुदेव श्री अविन्द्र दास जोंनो जग हामजागो होनायजों नांप्ले प्ले के तंखलें नखरे जों बजितिनो हामजागो बजितिनो फायन तिना आमफ्राव होनायजों जों तिनी जे तान कमरि दिखले निया जों बहा जत हामजागो जों तेबो हामजागो मारिनाय तेबो बिलाइ बिसि बिसि मा हामदों आतान जे थियासो जों तनो नांनाय गाय जतन नाकासना आं जेहेतु टिउसन बा जेराव मुतं दङ आं तिनी ते बिसि सालिया तिनी सत्संग जे नुकुम सत्संग बिनी नुकुंने हामारि तेबो borok tebo bini jaiti kusti bo nukungo tebo akur moing tungtun ben nukung jololong mololong tungtun eti sotsongo manda toni jotono pongni jotone hamari thakon tone surui ani sto prosangoron paike জয় গুরু বেলে বেলে হামাইছিনি মামানো মো বেলে না গকমানি ফুটং মারি ফুনো গই থাকনো বাইকে মান ঠাকুর বাইকে হামজাগো মান বাইকে ঠাকুর বাই করুমিতে বতং মান ফুনো মারি ফুনো গই bo sabik kana sai tokha বাইফ্লাই হামবাই তাই आं माइग्रां थाखुन सुरिनाय बिनि साफां साकदो काहाम तंनानि तै बिनि नावहु काहाम तंनानि जतन थाखुमायबो तंबानि तै बम बुसखां जररबो बिनि बिसिंथिसो थाखुन कक्ते काहाम खनाय माराय हनै गां तापरे सिस्टर प्रसंग खैना बगै कयनायसिनि तिनि अनलाइन सत्संग तिफां अखरा धारा पुरोहितना जय गुरु जय गुरु प्राणिता खोखना हो जय गुरु दाखनाव बन्दे पुरुषोत्तमम नोनो माया गोनां थागोनानि बिनचरण आं कुटि कुटि खुलुमो अमरादा जगजन शिव मिया कुंगा आं कुटि कुटि खुलुमो परम पूज्य श्री मिया कुंगा आं कुटि कुटि खुलुमो परम पूज्य बारे श्री आचार्यदेव मिया कुंगा आं कुटि कुटि खुलुमो पूज्य बारे श्री आं कुटि कुटि खुलुमो ताई तिनी सानजा जरनि कथार जे अनलाइन सत्संग मानदाव तंनाय जत रिथिं मुताय दारासं अदुर्ज जाजक ताई
joto thabai ini okra sakra saksalai kusu dara song ama song joto no ani khapana hamle moni joy guru जों online Koram puja bada sida asal det nije bini doya bai tabu bo online tini চলিখা মাঝখানে যে মালিক ফাইনাই হিनै ত্রিপুরাও ফাইনাই হিनै যে बिनि program दंबाय गोजाम आफ्रु लेला लाइजाक ते जाबुक देहाजों आरम्भ खालायगा मतिनि आसल जर्नि बिनि दयाबाय जों अ त्रिपुरा हास्टेनि माने 8टा डिस्ट्रिक्टनि बिसिङाव दिनै थाखुनि सामुंखाय दंनाय थाखुना हामदागै दंनाय जतने खानि जे कक जों जत डिस्ट्रिक्टनि बिसिं दिनाव जों कक शेयार खालामोन ताई जों अनलाइन बिसिंथिखाय थागुनिखौ काम बोसों खोनालायो आबुनो सिनि आसल जिनिस ओंखाय थागुनि कक्ट आनसे सिगां दिनै तापुसदा खुब गाहामखौनो सागा गोसों ते आं मनो सावनो जे सारा त्रिपुराव आसदेव जे सपरिबार ते मा बुनि याप्रि बारगै त्रिपुरा हास्टेव आनासे उपनासे याप्रि बारगै जे हामारि रिक्लांखा जों आबनो जतनो थाकुर हामजाक तनाय बा हामजे तनाय बो जों बनो यासाक लाइसका लामसक लाइसका ताई जतनो जे साइमानो जे बो फायै जे लीला खलेंका पुला सांगां मालोखि फाइका मालोखि सिगां पुला फाइग्राका काफी फाइका त्रिपुरा हास्टेव तारपरे तिनी आसुदेव बुनिस परिवार याप्रि बारक फाइका पर्तिकी जानजानि लीला आबो तिनी फुनुलांखा जतनो कैसे अनुभव खै मांखना भगवाननि लीला बिनि लीला बुतै आजिसनो जों गासैबो कैसा शेयार खालामो आबुनो ओमफ्राय दिनै जों साथा गाय जों बायगोबान न हिमानो जे आमप्रा मन्दिराव जे थलांमानि आसदेव ताइचिनि अबिन्द दादा ताइबिनि उफायं अन्नदा खुब बायगोबान बो सालांमा गोनां आसदेव सामा गोनां जे गेस्ट हाउस तांदि नै बिनि बुखुंनि जे पेरमानि बुखुंनि पेरमान अनुसारनो गतिनि वास्तव माने फुनुका जौनुका गते कैसा मा पुला मा फेब्रु क्या सालांजाक दंगो आबो जतनो
Kanaka Joton Semanka General Tasandi Mat Athajan Chow Tasandi Joton Semunu Jung Sananaya Joto Somusto Bumangai Busani Tamonang Tamnangya Saime Diba Babana Saw Matini Azaro Ma Jotono Salanka Nok Tasandi Bebuno Ungi Tanai No Kaisime Tongdi No Taguni Samono Kaisolidi Obisoi Ungai Nei Bama Salango Tai Ampra Mondini Ayang Buprawa Butakuro Akono Sap Maruno Ma Bodol Kai Adaga Lamsoglai Apru Ma Butagai Akono Salango Ampra Paigabla Nero Salango Tarpore Taisa Kwayo Kwai Mondiro Tangai Bapru Butaglanka Apru Taisa Jotonono Nasigi Salango Maloki Sekang Jini Hastewo Yapri Baro Paimani Abasung Je Saiklang Money Jasung Mogul Nuk Money Jung Abuno Buji Solia Nangai Tam Salang Jung Abuno Bastobo Jung Porinoto Kane Nangai Jotono Tai Bini Lila Abo Bogobani Lila Abo Bini Kaimani Bisintino Asta Truk Onubab Kai Manai Karam Bogoban Unka Jin Bukha Bogoban Bukhasi in Bukhau the Tik to Honkai Abo Simon Tanai Unkai Tai Jotono Simon Oje Obin Dada was Salangjak no DP what Tatak di Nai Solin Tongdi Kai Angtase financial about solis person Kari Kangai Sung solis person Karnabosung Kaimatanai Motea Sajik Lanka Kokasarzik Lanka Norodin solis person Karimang Angtacha Finance The mass but in mass bas hoy mass ni bising solis person Kari Mankang Kai Bo that's a pop on was Hada the Bobansina Bagay Botini Saidong Juk to Bagay Kaisha Kahani Bolte Abo Utom Bastop Abo Bogoban Bunilila Thakur Borok Sere Puru Thakur Sere Puru Kasha Gurti Saroglai Tunglai Tongpru Afro Kutung by good Uri Donka Yang Kutung by Kazak Ngangai Bruno Buddha Buyang good stun to like Pru Ngangai Afro Dara Nung Kutung by Kazak to this Usukusa Tang Gangai Mot Kutuna Rasuri Tangai Tebukusa Kaneblasa Nga asli kubunona munai hine do rasula ha nei a gurtine khruno rasuri rikap
Gete kusa kawan mane kisa kai thangai agut tise kas kalia cha terus terus hause potap sak lai phaisibu gahai abot tasa kas kawan gangai tai klai phaisa ni abono techa abo bono sana bagi bujong bagi gapro kai sainda ari jekuno mane bini phanmaya bini support kri ngangai bo jesepan kujo kan bo kai maya bini support si kri ngangai ngbo support kri ngunei bo klai peta abuno sini jibono जों bo kuchuk kanani ba kaham kuchuk kolok kaham unani gage bini kaisa support nango ni sakwa bini support sara nang jesepan nang sengse jong nang kuchuk kana dei bo kai meya klai phainai ne apro kai thakur bini support sara nang jesepan birman ni bini support kri birmeya apte ha जों ishorni ba ishorni jodi support bogobani support kri ngangai nang jesepan nang khanai de nang betto gotobabe nang khaimang tasya nang jagano phainai ba kun musapan angai dere sondang thanai gajeng tini support nang kungjak nango gajeng abage se tini no line free kha norok kurungi solidi nei aso dep tini malik malini by nangri soli kha gai te kuno wana kre tini sap ganang apti haino tini ambra mondiro buntini chini sonduk no जों busuk khaimaya abo जों खाइसेमे जों खाइजो सुमाया फियाबा जोंनो भगवान रंबुइ दंगो जोंनो सापर्ट दि दंगो जों से ग्रोंना नांनाय जों जायदाव नांनाय जों आगौना नांनाय भगवान का आगौ दंगो नोंका आगौ गैया ओंखाय आबो बोथोखाय ग्रों मालायनाय जों आगौना नांनाय गायसे बिनि सापर्ट माखासे जों गाहाम मोनो दाबो एमन बाबे जों गोसोग थां क्लाइजाक आबो जतन जान साइमानो करे एकमात्र भगवान सिमिसि चिनि किसुकुरै तंथायजा कुरै जाथायजा कुनुकुरि मानसुक नायखांगाय किन्तु जों भगवान दिनै जों भगवान सिमिसि सिनि ताबुक जों सावना साय हामनाय जों सावना सानाय जों साना जागै जों एकदम भगवान जों ठाकुर जों दिन ठाकुर मांखा सब किसु ठाकुर जों बबे गोरोंगै दङ नांनाय सारा जीवन ताई बेखौ आं बिसि साया बिसकां जे जोंनि उत्सब लाइखा ताई उत्सबत जों अनेक जत बजुना बा सारा त्रिपुरा हास्तनि ठाकुर हामजा दंनाय जतनो सुबासु बा और जे नांमनि रिलायै जों ओ उत्सबनो जों गाहामखायनो आनन्द खायै हमदनोखौ पारिखा किन्तु सिनि ओ जों प्रति उपजना केन्द्र ओ जों अर्ग जे उसोनो बागै जों रहलायथनि जोंनि आर ओ बाय जों उत्सब माने बुसुक उदां जे उस्तिमित बाय जे उस्तिमित इंखा उस्तिमित अनेक इंखा आ इस्तिमित काबार नंखा काबारे दानिया बा जों कुनु जागाव दिनै रिना दंख बुसुक बागै दंख माने बुसुक काका प्रति उपजना केन्द्र माने
हयतो बुसुक तामा बुसुक कालेक्सन आबो माने आबो जों जतन जों जेहेतु जों जतन मिलिउइ खालामनानै जों आबो सायमानानै नांगौ जतन जोंनि गुरबाय बिसिंग ओमफ्राय जोंनि गेस्ट हाउस ते मन्दिर जे आबरक जे पाइमानि यागुलो जोंनि बुसुक जोंनि दुकान दग बुसुक जोंनि बकेया दं बुसुक दं माने आबरमो जों जतन जों सायमानानै दरकार ओमफ्राय आबोनि तैयै आंर सायखनायावनो आबोनि तैयै बुसकांनि रबार दिन 2 तारिख खालायो ओ 2 तारिखो जों उपजुना केन्द्र जे आमफ्रा आन्ध्र जे उपजुना केन्द्र दंमानि प्रतिति उपजुना जे कर्मकर्ता ताई बिनि जे लगी कयेकजन tlangै कायसा कुरुं कुथुम खायै सालायमुं पान्दा कायसा आबो संजाजाक खा आबो जतन उपजुना केन्द्र जे दंमानि आमफ्रा मन्दिरनि माध्यमिक बिसिंतै खोना बा सनिरं खोनानो हयतेन खबर खोनाय थानाय आबोजोंनो खोनाबायनाय जों जतन फायै जों सालया नांनाय खोनालाया नांनाय जों जेहेतु जोंनि मालिक जोंनाव उद्बोधन खायै जोंनाव दग्लाम फियो क्लां थांगा जों अबनि साथे साथे जों दिनै जे रिहा नांमानि बा जों रिन जे आबरनो जों बुसुक दं बुसुक बायखा बुसुक दंख जों बुसुक ते दरकार माने आबनो जों सायमा नांनाय ओमफ्राय आबोनि बागै तेबो खोनाबायानो जे दिनै रितिक दादानि बुहुमनि बिसोंथिखाय ताई दिनै आं उसुजातिनो साका ताई आंनि सातानि जे बुलबा जदि बुखांगाय जतन थानाय नागिरसानो ओमफ्राय दिनै जे सानजा जरानि गोथार जे अनलाइन सत्संग जे खायनाय बिनि नग नुहुग जे हाया जाया जे दंमानि आबो जाहाथे गाहाम मुङै दंथु ताई दिनै अनलाइन सत्संग मानजाक दंनाय ताई मानजाया दंनाय ओमफ्राय ताई दिनै अनलाइन सत्संग कम थेंनाय दिनै प्रानजित दा बनो खुब आं माने हामबाय मा जानांगौ थागरतेबो बनो गाहामखाय खोन्थानानै बोखाव बे रिटनथु सक्ति ओमफ्राय आं ताई सालिया जतन हामारि ठाकुरनि चरना आं खुलुमरिवै आंनि कग्रम पाइरिखा जतनानो जयगुरु जयगुरु शैलेन ओइ जयगुरु नों सारि तो सारि दा जतन कबखां गाना जत जयगुरुते खुलुमु हामबाय जानांगौ सारि फाइन बारो चिनि सामानि न खोना फाइनाय रबानि 11টা সময় যত উপযোজনানি হইতে মানে তাবু খাইচিন মতো যতন ঠাকুরনি মুঙই সৎসংনি মুঙই রেজিস্টার বাইকে যত নংখা আচার্যদেব যেভাবে সাও অম হাইকিন মন্দির পরিচালনানি বাগৈ যতন खोनानानि হিসাব নিকাশ হইতে দুনিয়া যত সিস্টেম ঠিক খাইনানি বাগৈ ফাইনাই রবারনি 11টা সময় যতন নুহুন জাগো যতন যে অনলাइन তংনাই তো खोनाका যে खोनाया रगबो फाइनान बागै आं जतन कयो जाहाथे आचार्यदेव तेबो खुशी चिनी माने मुं चिनी खाय मुं तेबो काहाम काई जाहाथे बौरानी मजेते साइक्लाम फाइनानि हिमानि आबरक जों लामदक संमानो ओ समस्त बेपार न तुयै जों काहांबाय सालायनि बागै रबान्दिनो जे खापानि जतन फाइना बागै आं कय जावो ते जतने हामारि सानै आन जे कय मुं कबमुं
পাইকা জয় গুরু জয় গুরু জয় গুরু প্रणीता জয় গুরু তিনি যিনি অনলাইন সৎসঙ্গ যিনি টিপাং অকরা পুরোহিত দাদা বেলাইনো নাংকুকমানি ঠাকুরবাই गोरोंजा kokthai ঠাকুরবাই tangoi manani tei ঠাকুরবাই higadal mani kokthai bele nangkukmani phunukmani phunukaibo sawikhonarika tei jini kaka SPR bobo kahmkaino buskang jorao malaima panda iba kothumlaimung pandani kokthai awaimung burika to sindara tipang okra da soilen bo saka ingkai ang paiflai hambai maru sini tipang okra dadano tei ঠাকুরনি tani ang surinai sini maiganang ঠাকুর sindarano tebo kaham kaitorna ningthun tei nog nukuni joto kaham tei besino tui tongmane tei ঠাকুর moi khai toni mane ba ufan ঠাকুর bono rithun ingkai তিনি যিনি অনলাইন সৎসঙ্গনি যেটা রায়দানের ইষ্ট প্রসঙ্গ পাইখা গেতাবো জয় কইনা বাগং তিনি যে সৎসঙ্গ সেন্টার বন কই যাব জয় গুরু জয় গুরু যতন জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ জয় রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ রাধে গোবিন্দ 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 বলে সদা দাও জয় রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ সারলে মন কপচাতো বরণে গল হরে হরে হরি নাম পরম ব্রহ্ম জীবের মূল ধর্ম অধর্ম কুকর্ম সারো রে জয় রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে সারো রে মন গভীর আশা অদনামে করলে সারাধে গোবিন্দ করনে লয়ে নয়নে সদা আসরে জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রাধে গোবিন্দ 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 বলে সদা ডাকরে জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ বল সারো রে মন কপচাতরি বনে গল হরে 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 বল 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 হরে নাম পরম ব্রহ্ম জীবের মূল ধর্ম অধর্ম কর্ম সারে জয় রাধে রাধে কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ সারো অজপান করণে রাধা বল রাধা বল রাধা বল রাধা বল বল রাধা বল রাধা বল রাধা রাধা বল রাধা বল
Radha bol, Radha bol. Radhe Govind Nam se gaane loye nayana nirsada basure Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Bolare Radhe Govinda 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 Bole Sada Dakore Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Bole Jai Radhe Radhe Krishna Krishna Govinda Govinda Bolare जय गुरु बेले बेलेनो हामबाय ओमफ्राय जों थाखुनि जेता सत्संगनि रायदानो लुगैफायखा हांखाय मथा मथि जों जतन अंक बायखा पाइथं बायखा इसोर प्रसंग बायखा जय दो बायखा हांखाय बं कयनाय जोंनि इष्टप्राण गुरु बाय गुरु बयेन्द्र जे फायनाय साल सत्संग आवै मंगना बगै वेस्ट डिस्ट्रिक्ट जेता जारा तंनाय इष्टप्राण गुरु बाय गुरु बयेन्द्र आगमना बगै कयजाव जय गुरु जय गुरु दिनै गोथार सत्संगआव गय डिस्ट्रिक्ट बले काहामुंका हाय खोनाबो दिनै वेस्ट डिस्ट्रिक्टआव सत्संगल जेनाय और सत्संग जो तमांदांना बगै आं कबुगाव जय गुरु जय गुरु बेले बेलेनो हामबाय जोंना आंखोल ओमफ्राय जोंथ' सत्संगनि मुताबिक प्राय पाइथाकनि आगोलावनो थांबाय दंखा ओमफ्राय दाबो पाइथाकनि थाखुनो जयदनि रुबै अनलाइन सत्संग पाइ माने बोखागा थांलायसिनाय दिनै सत्संग जयदन बागान कयजावो जोंनि बरं गोनां ताखु दिबेन्दु देबमा लंकाफोर कामि उपजना माथार जय गुरु जय गुरु आंनि खौरां गाहाम खोनाहर जय गुरु खाना जय गुरु वंदे पुरुषोत्तमम वंदे पुरुषोत्तमम वंदे पुरुषोत्तमम परम प्रेममय श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की परम प्रेममय श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की परम प्रेममय श्री ठाकुर चंद्र जी की परम राधा जगत जननी श्री वर्मा की परम राधा जगत जननी श्री वर्मा की परम राधा जगत जननी श्री वर्मा की परम पूज्यपाद श्री वर्मा की परम पूज्यपाद श्री की परम पूज्यपाद श्री आचार्य देव की परम पूज्य श्री आचार्य देव की परम पूज्यपाद श्री आचार्य देव की परम पूज्यपाद श्री अविंदरा की परम पूज्यपाद श्री अविंदरा की परम पूज्यपाद श्री अविंदरा की सत्संग की सदनाम की आर्य कृष्ण की वंदे पुरुषोत्तम वंदे आर्य प्रत्यन वंदे मातृ भगवान वंदे हम कृष्ण देवता वंदे पुरुषोत्तम वंदे पुरुषोत्तम वंदे पुरुषोत्तम परम प्रेममय परम दयाल श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय गुरु पाइका सत्संग सेन्टार नांखयनाय पाइथाकनि जल बायनायनि बागै जय गुरु ओमफ्राय जों दिनैनि जे अनलाइन संमादा ज' हायनो हाय जय गुरु याफारो ते हर जों दिनैनि जे अनलाइन सत्संगनि सत्संग हाबफैनो ओंखा जों बिथारा बजार देरगिनो सत्संग बेले लेखा ओमफ्राय दा पाइथाकनि कक्थाय थायनि सावै दिनै अनलाइन सत्संग साना बागै दिनैनि कतार पुरहितारानो हायनो पाइथाकनि कक्थाय हायनो हायथाय पाइथाकनि कक्थाय थायनि सावै रसना बागै कयजाव जय गुरु
Jotone hamari ni ang thakuni thani khulumongriwi tini ni online satsongo orono motharika jotono joyguru জয়গুরু যতন জয় গুরু জয় গুরু জয় গুরু জয় গুরু যতন হামারি জয় গুরু যতন হামরি জয় গুরু জয় গুরু তিখাও করা জয় গুরু মামা জয় গুরু হরহাম और हम যতন জয় গুরু